जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहिली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज जो है वैलेंटाइन डे हरे, है ना? तो वैलेंटाइन डे हे, ये तो आप मन ला यादेच होही, पर ओकर साथ साथ अउ का हे, ये बहुत कम झन संगवारी मन ला पता होही, है ना? अउ बहुत झन ला पता भी होही। तो आज हे वैलेंटाइन डे के साथ साथ आज हे मातृ पितृ पूजन दिवस, है ना? तो वैलेंटाइन डे भी हे अउ मातृ पितृ पूजन दिवस तको हे। त अधिकतर इंसान मन ह तो वैलेंटाइन डे ला मनाथे, पर मातृ पितृ पूजन दिवस ला बहुत कम झन ह एला मनाथे। सही बोले हों ना? पर वैलेंटाइन डे ला वही मन, मतलब आज के युवा पीढ़ी, नया जनरेशन मन ह ये सब चीज़ ला मतलब कि मनाए बर धर ले हे, मतलब आगे बढ़े बर धर ले, मतलब कि ये तो हमर छत्तीसगढ़ के नो हरे, कुछ त्योहारेच नो हरे, ये ह वैलेंटाइन डे ह, ये सब बाहर के हरे। तभो ले आज के जो सब देख देखी एक दूसरे ले म कोई बुरा बात नहीं है, अगर कोई मनात हे अपन इच्छा से मनावत हे एला भी, तो कोई बुरा बात नहीं है, है ना? तो एला सब अपन इच्छा से, एला अपन इच्छा अनुसार एला मनावत हे वैलेंटाइन डे ला, है ना? तो आज हम मन ह मातृ पितृ पूजन दिवस मनाबो, वैलेंटाइन डे हमन ह नइ मनान, काबर कि सोचे हन कि माता पिता के भी सबसे पहली, है ना, माता पिता सबसे पहले, ओकर बाद में वैलेंटाइन डे। तो आज हमन ह मातृ पितृ पूजन दिवस मनाबो। तो मातृ पितृ पूजन दिवस ला आप मन ला बता देना चाहत हूँ कि मातृ पितृ पूजन दिवस ला हमन ह अभी के नइ मनावत हन। एला तो जब हमन स्कूल लाइफ में रहे हन ना, मतलब कि जब स्कूल में रहे हों तो फिर वहाँ पे शनिवार के दिन हरिओम वाला है, आप मन जानते हो, मतलब कि कोई कोई मन जानत हो, आसाराम जी जो रहिस हे, तो ओकर जो चेला मन रथे, है ना, ओकर जो अउ थोड़ा से, त ओ ह हमर स्कूल म आए अउ हमन ला शिक्षा दे, है ना। भले आसाराम जी ह कुछ भी रहिस होही अपन जगह में, पर ओकर जो आए, ओ मन ह हमन ला एक अच्छा शिक्षा, एक अच्छा राह दे के जाए, है ना। तो ओ मन ह हमन ला बतावय कि माता पिता के आज के दिन पूजा करना चाहिए, मातृ पितृ पूजन के दिवस, अउ वैलेंटाइन डे नहीं मनाना चाहिए, इसे करके साफ बोले। भाई, मैं सही बतात हूँ आप मन ला। तो हमन ओ दिन मातृ पितृ पूजन के दिवस न हमन ह मनान, हमर स्कूल मन में हमर मम्मी अउ पापा ला बुलाए, जहाँ हमन ह दोनों झन की पूजा भी करन। ओकर बाद घर में आए के बाद में भी ना हमन अपन मम्मी अउ पापा के पूजा करन, मातृ पितृ पूजन दिवस मनान। त संगवारी हो, आप मन कौन कौन ऐसे माता पिता के आज के दिन पूजा करथो, मतलब कि मातृ पितृ पूजन दिवस, वैलेंटाइन डे ना मना के अपन मातृ पितृ पूजन दिवस मनाथो, एला कौन कौन मनाथो, तेला अपन कमेंट करके बताहू। त आज हमरो घर में हमन ह मातृ पितृ पूजन दिवस मनाबो, है ना। तो फिर अभी मैं आगे हूँ छत में आप मन से गोठ बात करे के लिए, बातचीत करे के लिए। अउ चलो तो फिर आज के ब्लॉग वीडियो में आप मन ह बने रहो। तो चलो फिर मैं चलता हूँ नीचे। तो संगवारी हो, अभी शाम के अभी हमन जावत हन मार्केट, काबर कि मार्केट से हमन ला कुछ सामान लेना है, तो आप मन ला वही जाके पता चल जाही हमन ला का सामान लेके लिए मार्केट में आहन। तो यहू अपन गाड़ी वाड़ी पोछत हे, ओकर बाद में फिर निकलबो। अब्बड़ डीजे भर रही होगी ना एकदम, आज बड़ा डीजे कारण है। तो संगवारी हो, हमन ला लेना रहिस हे फूल, त हमन आहन फूल दुकान म। तो देखो, पति देव ह लेवत हे फूल ला। दिखा ना, फूल ले बर आहस। तो संगवारी हो, अब आप मन ला पता चल गे होही हमन मार्केट में आहन। तो सबसे पहली हमन मोबाइल दुकान गे हन, ओकर बाद में आहन फूल दुकान में। अउ फूल काबर खरीदेन, वो आप मन ला घर में जाके पता चल जाही। तो संगवारी हो, दबेली ले के बाद में अभी हमन आगे हन गुपचुप दुकान में, ये देखो, हमर खड़े हे। तो अभी आगे हन गुपचुप खाए के लिए, काकि आप मन तो जानथो मोर गुपचुप खाए के बिना मोर मार्केट पूरा नहीं होय। तो अभी मैं खाऊँ गुपचुप, तो चलो फिर खाथन गुपचुप ला। दे भाई, उड़ान दे पहले। संगवारी मन के लिए। तो संगवारी हो, अभी आ चुके हन हमन घर अउ लाए हन दबेली। तो अभी हमन मन के मम्मी अउ पति देव के चलत हे दबेली पार्टी। कैसे लगे मम्मी? अच्छा लगे। ये देख, दूसरा जगह के हरे, पर जे जगह के लाथन ते जगह के नो हरे। तो वो अच्छा है। अच्छा है। और साइड में देखो, हमर पति देव तको खात हे, पता नहीं का चीज, मिर्ची चटनी हरे ना। वाह, ओला खास नहीं मिर्ची चटनी दे ना। चल, चल, चल। हैं? दबेली है तो दबा देबो। तो चले संगवारी हो, हमू खा लेथन दबेली, काकि सबो झन खा लिस हे, ए बचे हे, मैं बचे हूँ अभी। तो अब महू हा दबेली खाए बर डट रहे, महू खाथों दबेली। तो चलो फिर दबेली ला खा लेथन, ओकर बाद में फिर मिलथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता रहिस हे कि आज हमन हा मातृ पितृ पूजन दिवस आज हमन हा मनाने वाला हन इसे करके, तो ओकरे मातृ पितृ पूजन दिवस के मैं हा तैयारी कर चुके हूँ। तो ये देखो, ये हरे हमर आरती के थाली हे और ये वाले थाली में हे गेंदा के माला हे और एमा हे मिठाई, जेमा मुंह मीठा करो मम्मी पापा के। ये देखो, और ये हरे हमर आरती के थाली, जेमा फूल से सज चुके हे मस्त। और ये हरे दीपक टीका और ये हरे अगरबत्ती। तो हमर फाइनली हमर आरती के थाली तैयार हो चुके हे। तो संगवारी हो, पूजा पाठ के तैयारी तको हो चुके हे और मम्मी पापा मन ह अपन आसन तको ग्रहण कर चुके हे। मम्मी पापा मन दोनों झन बैठ चुके हे। तो चलो फिर अब पूजा करथन। बोलो मम्मी पापा की जय। जय श्री राधे राधे। त मम्मी पापा के पूजा करे के बाद मन आशीर्वाद के रूप में मम्मी मन ह कुछ लिफाफा म हमन ला भेंट दे हे। तो चलो आप मन के सामने में ही हमन लिफाफा ला ओपन करथन, ठीक है? तो चलो, ते देखो, भयंकर अकन पैसा निकले हे तो मम्मी। अरे इतना सारा पैसा डाले हे पूरा। इतना सारा काबर मम्मी? ये देखो। ए मम्मी, इतना सारा आशीर्वाद में इतना सारा पैसा। तो मम्मी आशीर्वाद के रूप में देखो कितना सारा पैसा दे दे हमन ला। भयंकर अकन दे हे, बहुत सारे, सही बताथे, देखो। ये देखो मम्मी पापा बैठे हैं, इतना सारा पैसा दे दे हे, लेकिन हमन ला बेकार भी लगत, इतना सारा पैसा दे दिस मम्मी हा करके। कोई बात नहीं, हमन ला भेंट के रूप में, गिफ्ट के रूप में दे दिस हे मम्मी हा। आशीर्वाद, आशीर्वाद। आशीर्वाद। गिफ्ट नहीं, आशीर्वाद। मम्मी हा अपन आशीर्वाद के रूप में हमन ला दिस हे। लइका मन चना खाही। अतना कन के चना। तो संगवारी हो, एमा तो चना नहीं, बहुत बेटा चना। का खाओ मम्मी? चना खाओ बेटी, बेटा। चना खाओ। नहीं, मिठाई खाओ, मिठाई। चना खाओ, मिठाई खाओ, बाजार घूमो। तो मम्मी मन मजाक करत हे कि ये पैसा से तुमन चना खा लो करके, एमा चना नहीं भैया, पूरा ये 2-3 साल के लिए चना आ 2-3 साल के लिए चना आ जाही इतना सारा रुपया में तो। तो संगवारी हो, अब हमन ह मातृ पितृ पूजन दिवस मना डले हन। जैसे कि आप मन देखे हो कि हमन ह मम्मी पापा के पूजा करके हमन ह मातृ पितृ पूजन दिवस आज मना हन। तो सबसे पहले जब मैं सुबह उठे हूँ ना, तो मैं कैलेंडर में चेक करे हूँ, काबर कि आज 14 फरवरी रहिस हे, तो फिर मातृ पूजन दिवस आज के दिन तो रहिथे ही, तभो मैं अपन कंफर्म करे के लिए मैं ह कैलेंडर चेक करे हूँ। तो संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ, कैलेंडर में ना कि चेक करे हैं, मतलब कि आज कौन से दिन, तो सबसे पहले वैलेंटाइन डे करके लिखा है, मातृ पितृ पूजन करके कोई जगह नहीं लिखा है। हाँ। और दूसरा बात, जैसे हम सुबह उठे हैं ना, तो मोबाइल में सर्च मारे हैं। नेट ऑन करे हैं, तो फिर कैलेंडर जो रहिथे ना मोबाइल के, तो वहाँ पास वैलेंटाइन डे करके लिखा है, लेकिन कोई जगह ऐसे मतलब लिखा है नहीं कि मातृ पितृ पूजन है करके। बस और पेपर लेकिन में भी नहीं लिखा है। हाँ, लेकिन हमन जब स्कूल में जावत हन ना, तो फिर हमन ला कि सिखाए रहिस हे कि वो जो आसाराम बापू के जो चेला मन आए ना, ओ मन ह सिर्फ बोले रहिस कि 14 फरवरी को मातृ पितृ पूजन होथे और मनाना चाहिए करके। तो हमन ला वो दिन याद है। तो आज मैं सर्च भी मारे हूँ मातृ पितृ पूजन मतलब करके, कंफ्यूजन रहिस हे कि आज हरे त नो हरे। तो मैं हा सर्च मारे हूँ इंटरनेट में, गूगल में, कि मातृ पितृ पूजन कौन से दिन है, ऐसे करके। तो आज 14 फरवरी को ही बताइस हे, लेकिन इतना दुख के बात है कि कोई भी कैलेंडर में नहीं लिखा है, ना कोई पेपर में लिखा है। पेपर में लिखा रहत होही, ये नहीं बोल सकूँ, पेपर नहीं देखे हूँ। और ना ही वो जो नेट ऑन करथन ना हमन मोबाइल में, तब वो वैलेंटाइन डे है करके संदेश में आ रहिस हे, पर ये नहीं आ रहिस कि मातृ पितृ पूजन दिवस आज हरे इसे करके। तो ये सब चीज आना चाहिए ना। एक से एक स्टेटस में, स्टेटस लगा लो, ये लगा लो वैलेंटाइन डे के बारे में, पूरा वैलेंटाइन डे के बारे में, लेकिन कोई जगह मातृ पितृ पूजन, माता पिता के पूजा करे, ऐसे वाले बिल्कुल भी कोई जगह नहीं लिखा रहिस हे। तो एकर लिए बहुत ज़्यादा दुख होथे मोला। और दूसरा बात, बहुत ज़्यादा ही मतलब वैलेंटाइन डे मनाबर लग गए सब कोई। और ये हमर देश के संस्कृति नो हरे, पूरा छत्तीसगढ़ के नहीं, पूरा भारत के कोई जगह के संस्कृति नो हरे, हाँ। लेकिन सब हमर जैसे युवा मन हा और युवती मन हा सब वैलेंटाइन डे मनाए सब एकदम ही ज़्यादा मनाबर लग गए हेबे। हाँ। तो ठीक है, मतलब अपन अपन मर्जी है, मनाओ, मना भी नहीं है मनाने वाले, मतलब शौक है अपन अपन। अपन अपन जो शौक है ओला करे, लेकिन एक दिन हरे माता पिता के, ओला भी आप मन ह ध्यान में रख के मतलब मनाए करो, मतलब माता पिता के लिए भी थोड़ा समय निकाल ले करो, ये कहने का मतलब है। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस अतने तक रहिस हे। अगर आज के आप मन ला हमर मातृ पितृ पूजन दिवस के ब्लॉग वीडियो ह अगर आप मन ला पसंद आ गे होही त लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा हो त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल मा सेट कर ले रहू, ताकि जब मोर नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन ह आप मन के पास मा पहुंच सके। मम्मी पापा बैठे हैं। तो संगवारी हो, जल्दी से मिलबो हमन ह एक नवा ब्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। जय जोहार। जय जोहार। Bye bye. Good night, शुभ रात्रि, काबर कि रात के बहुत टाइम भी हो चुके हैं।